हाँ, सबो झन आ गेव जी? हाव, हाव, आ गेन। त आज ए करा सबो झन ला काबर बलाए हन, पता हे? उहुं, नी पता। हाव, हमन नी पता हे। अरे यार, क्रिसमस आने वाला हे, नी पता का? हाव, पता हे ना। महू ला पता हे। त क्रिसमस के तैयारी करे बर मीटिंग रखना हे, अउ वो मीटिंग ला कब रखना हे, तेकर बर आज मीटिंग रखे हन। हाँ? अबे मीटिंग तो सकला गे हन रे, अउ के बार मीटिंग सकेलबे? अरे नहीं गा, क्रिसमस के तैयारी बर मीटिंग कब रखना हे, तेला आज के मीटिंग में चर्चा करबो नहीं। अरे यार, जब आज मीटिंग सकेल डरे हन, त अउ काबर मीटिंग सकेलबो? तैं ह नी समझस गा, आज के मीटिंग ला तो एकर बर रखे हन ना कि क्रिसमस के मीटिंग ला कब रखना हे। पागल हो जाहूं मैं हा, जब आज मीटिंग सकेल डरे हन, त अउ मीटिंग सकेले के का जरूरत हे? क्रिसमस के का तैयारी करना हे, आजे चर्चा नी कर सकथन जी? अरे यार, तैं समझस नहीं हो, बात करथस। उही तो महू कहाथों, क्रिसमस के तैयारी बर मीटिंग सकेले लगही नहीं। ये समझाओ यार कोनो। हव ले ठीक हे गा, मीटिंग सकेल लेबो। काय काय तैयारी करना हे तेला आज चर्चा कर लेथन। खत नहीं हस यार, कुछ समझे नहीं हो बोलथे। अइसने करना भाई, आज चर्चा कर लेथन, दूसरा दिन अउ मीटिंग सकेल लेबो। ले चलो ठीक हे ता, उही में चर्चा करथन। हाव, ले बता सर, काय काय करना हे? अउ काय करना हे जी, तुमन तो सबो झन जानत हो, हमर मोहल्ला में एके झन ईसाई भाई हे, त ए साल सरप्राइज पार्टी देथन ओला। तुंहर मन के का विचार हे तेला बताओ। नहीं गा, मजा नहीं आय उसने। मोर ख्याल से तो ना, ओला ए साल सरप्राइज पार्टी देथन। हैं? त महूं तो उही कहत हों जी। तोर आइडिया मजेदार नहीं हे गा, मोर आइडिया ठीक हे। कइसे जी, बताओ, ए साल ओला सरप्राइज पार्टी देबो? हाव, ठीक हे ना। हाव, मैं तैयार हूँ, मैं तैयार हूँ। अब लइका मन जेमे तैयार हे, ओमा हमू मन तैयार हन भाई। कइसे जी? हाव, सही बात हरे। ले चल, ठीक हे, तोरे आइडिया के हिसाब से करबो। त सबले पहला बात, पार्टी ला काकर घर रखना हे? ले बताओ जी, एसो के पार्टी ला काकर घर रखबो? ले, हमर घर रख देबो। ठीक हे, चल ठीक हे, तुम्हरे घर रख देथन। हाँ, ठीक हे, बैसाखू भाई। हाँ, ले भाई, जगह तो फाइनल हो गे। हाव ले ठीक हे भाई, ठीबू घर ही मना लेथन ए साल के पार्टी ला। तुमन काय काय कहाथो, मजा नहीं आथे गा। मोर ख्याल से तो ए साल के पार्टी ला ठीबू घर रहना रहिसे। हैं? हाव यार, बढ़िया आइडिया हे, ठीबू घर रख देथन एसो पार्टी ला। हाँ चलो ठीक हे, फाइनल, एसो पार्टी ठीबू घर रही। ले भाई, अगला बताओ, अउ काय तैयारी करना हे? हाँ भाई, दूसरा अउ सबसे बड़ा सवाल। काय सवाल? अरे दूसरा मुद्दा गा। हाँ काय सर, ले बता। दूसरा मुद्दा ये हे कि सांता क्लॉज कोन बनही? वाह, एती देख ना। हाँ बता। अरे मोर रहत ले, इहाँ मोर रहत ले सांता क्लॉज ढूंढे के जरूरत हे जी? हाव, मैं बनहूँ सांता क्लॉज। ले जी, कइसे कहाथो बताओ? यह थोड़ा छोटे नहीं हो जाही जी? तोर हिम्मत कइसे होइस? तोर हिम्मत कइसे होइस मोला बठवा कहे के? हैं? मैं तोला कहाँ बठवा कहे हों यार? नहीं, नहीं। त छोटे कहे के मतलब काय होथे? जवाब दे, अभी जवाब दे मोला। का जवाब दूँ जी? मैं तोला काहे कहे हों जवाब दूँ? नहीं, नहीं, ते मोला बठवा कइसे कहे? मैं तोला कहाँ बठवा कहे हों यार? ले लड़ाई झगड़ा बंद करो गा, काय करना हे चल बताओ। अच्छा, त मैं झगड़हा हूँ? तोला कोनो झगड़हा नहीं कहाथे जी, इही हा। काय नहीं हे? हैं? काय नहीं हे? मैं बठवा हूँ, मैं झगड़हा हूँ, मैं जात हूँ यहाँ से। तुमन कइसे क्रिसमस मनाहू तेला देखथों। ले भाई, गलती हो गे, क्षमा कर दे। ले जी, इही हा बनही सांता क्लॉज। हद हे यार बात करे के। ले ठीक हे, तिही बनबे सांता क्लॉज। ले चल ओकर गाना गा के सुना। गाना? काय गाना? अरे वहाँ गिफ्ट बांटे जाबे त गाना नहीं गाबे जी? हाव, गाना तो गाए लगही। ले मैं सीख जाहूँ, नहीं लगे। उसने कइसे सीख जाबे जी? काय गाना गाथे तेला जानबे तब तो। हाव, वहाँ खिलौना लेके गाना गात गात जाबे तब तो जी। खिलौना लेके? याद आ गे, सुनो। ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टार। वो वाला गाना ला नी गाय जी सांता क्लॉज हा। हाव, वो दूसरा वाला गाना ला गाथे। लेन बता, काय गाना ला गाथे? सांता क्लॉज तो बनबे का? एक कनिक बता दो ना यार, काय ला गाहूँ ते? जिंगल बेल, जिंगल बेल। हाँ, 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 याद आ गे, याद आ गे, नी लगे अब। ले चलो ठीक हे, जगह भी फाइनल हो गे, सांता क्लॉज कोन बनही वो भी फाइनल हो गे। हाँ, अउ ओला सरप्राइज कइसे करना हे? देखो, पूरा तैयारी कर लेबो, ओकर बाद जइसे ही वो कमरा में घुसही, सब्बो झन एक साथ बोलबो। काय बोलहू जी, काय बोलहू? मेरी क्रिसमस। ये तो गलत बात हे यार। कइसे गलत बात हे जी? क्रिसमस तो सबो झन के हरे का? हाँ, सबो झन के हरे। त तुमन मेरी क्रिसमस कइसे कहाथो जी? हमर क्रिसमस कहो ना। हैं? जा बेटा जा, जल्दी से गिफ्ट ला मुहटा करा रख के आ। अरे बुढ़वा बाबा, ये जतका गिफ्ट ला हमन ला दे दे, नहीं तो पक्का दाढ़ी म माटी तेल छींच के आगी लगा देबो। अतका दिन के खोजत म आज तैं ह हाथ म आए हस। तो जतका गिफ्ट ला चुपचाप एती हमन ला दे दे, नहीं तो चल देबे बाड़ा के भाव म। तुमन एकर ले चुपचाप खिसक जावा। ये गिफ्ट ह नानबुटी लइका मन बर हे, तुमन सही धमधेरा बाबू पिला मन बर नो हे। दे एती चुपचाप, दुकान खोल के बेचबो हमन। साला डोकरा, फ्री म बांटत हस, का फायदा होथे तोला? चल हमन संग पार्टनरशिप कर ले, दुकान लगा के बेचबो। तुमन मोला हर साल इसनेच कथा, लेकिन मैं तुमन ला कई बार बोल डारेंव कि मैं ऐसे नहीं करना चाहत हंव। मोला लइका मन ला गिफ्ट दे म बहुत ही ज्यादा खुशी होथे, लेकिन साला हो तुमन एला बिजनेस बनाना चाहत हा। अबे ओए बुढ़ऊ, एती देख, चुपचाप जल्दी से जतका गिफ्ट ला हमन ला दे दे, नहीं तो तुमन दोनों नाती बाबा ला बंदूक म उड़ा दिहां। साले लोहा टीना कबाड़ी के आयरन। अरे धन्यवाद लइका हो, धन्यवाद। आज तुमन नी रहते त ए साले आयरन मैन अउ बैटमैन हा हमन के गिफ्ट ला लूट ले रहतिस। ओकर बाद हमन कोनो लइका ला गिफ्ट दे नी पातेन। अगा बाबा, हमन ला ते माफ कर देबे गा, काबर कि हमू मन ना तोर जगह गिफ्ट ला लूटबो कहिके आए रहेन। लेकिन जब हमन ला पता चलिस कि आप मन हा सब लइका मन के खुशी के लिए ओमन ला गिफ्ट देथा, तब हमन ला सुन के बहुत ही अच्छा लगिस। वाह ले मियाँ, इसीलिए हम आयरन मैन और बैटमैन को मार के खेदा दिए, वरना वो लोग आपका सारा गिफ्ट लूट के ले जाता। तुमन तो एकदम अच्छा लइका आया। करिया काका अउ पादो, ए दे तुमन के गिफ्ट। हे हे, thank you, thank you गा सांता। अउ चल आवा तुमन सब कोई मोर गाड़ी में चढ़ा, आज मैं तुमन ला आसमान में घुमाहां। ओ पूरा, आज तो आसमान में घूमे बा मिलही। चल आ बे सब कोई चढ़बो रे। हाँ तो चल आवा जल्दी चढ़ा। रेडी सब कोई? हाँ, हाँ, रेडी।